9 मई पर फौज का मौक़िफ़ बहुत वाज़ेह है। फौज के मौक़िफ़ में कोई तब्दीली आई ना आएगी। तर्जुमान पाक फौज लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ ने वाज़ेह कर दिया। कहते हैं एक माफिया पाकिस्तान के अवाम की तरक्की नहीं चाहता। हमें चाहिए इस माफिया को पहचानें और जवाब दें। फौज किसी सियासी सोच और पार्टी को लेकर नहीं चल रही। फौज मुल्क की तरक्की को लेकर चल रही है। माफिया को तकलीफ है, फौज अवामी फलाह बहबूद के काम क्यों कर रही है। गवादर में हुकूमत के रिट कायम है। बलोच यकजहती कमेटी दहशत गर्दों की प्रॉक्सी है। इनका काम बलोचिस्तान में तरक्याती मंसूबों को नाकाम बनाना है। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ की प्रेस कॉन्फ्रेंस। कहा, बाहर बैठकर बातें करने वाले डिजिटल दहशत गर्द बदकिस्मत हैं। मालूम है बैरून मुल्क कौन और क्यों मुहिम चला रहा है। डिजिटल दहशत गर्दी के खिलाफ पहली दिफाई लाइन कानून है। कानून डिजिटल दहशत गर्दी के खिलाफ इस तरह काम नहीं कर रहा जिस तरह करना चाहिए। अफवाज पाकिस्तान हक़े खुद इरादियत की जिद्दोजहद में कश्मीरियों के साथ हैं। तर्जुमान पाक फौज की प्रेस ब्रीफिंग। कहा, खित्ते में पायदार अमन के लिए मसला कश्मीर का हल ज़रूरी है। कलअदम TTP को फितना अल खवारिज के नाम से नोटिफाई कर दिया गया है। हुकूमत ने 2 दहशतगर्द तंजीमों पर पाबंदी लगाई है। रवां साल दहशत गर्दों और उनके सहूलतकारों के खिलाफ 23,622 ऑपरेशन किए गए। महफूज पाकिस्तान ही मजबूत पाकिस्तान की जमानत है। लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ कहते हैं, फौज ने टैक्स और ड्यूटी की मद में कौमी खजाने में 100 अरब रुपए जमा कराए। बलूचिस्तान का पहला मंसूबा आर्मी चीफ की यूथ एम्प्लॉयमेंट स्कीम है। चमन में 94 एकड़ जमीन पर तामीराती मंसूबे शुरू किए गए। खैबर पख्तूनख्वा में 7 लाख से ज्यादा तलबा को तालीम दी जा रही है। बांग्लादेश में फौज आ गई। आर्मी चीफ ने अबूरी हुकूमत बनाने का ऐलान कर दिया। अवाम से पुरअमन रहने की अपील। फौज के सरबराह वकारुल जमान ने कहा कि अवाम वापस चले जाएं, तमाम फैसले अब फौज करेगी। मखलूत हुकूमत बनाकर मुतालबात तस्लीम किए जाएंगे। बांग्लादेशी वज़ीर आज़म ने अवाम के सामने घुटने टेक दिए। अवामी मुजाहरों के बाद हसीना वाजिद इस्तीफा देकर भारत चली गईं। बांग्लादेशी आर्मी चीफ ने वज़ीर आज़म को मुस्ताफ़ी होने के लिए 45 मिनट की डेडलाइन दी थी। हसीना वाजिद को तकरीर रिकॉर्ड कराने का मौका भी नहीं दिया गया। बांग्लादेश में गैर मुअय्यना मुद्दत के लिए अब भी कर्फ्यू नाफिज। मुजाहरों में 300 से ज़ायद अफराद हलाक हो चुके। 5 अगस्त 2019 को कश्मीरियों के हकूक़ को गस्ब किया गया। जब तक कश्मीरियों को उनके हकूक़ नहीं मिल जाते, पाकिस्तान अपनी हिमायत जारी रखेगा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का आज़ाद कश्मीर कानून साज असम्बली के खुसूसी इजलास से वीडियो लिंक खिताब। कहा, कश्मीरियों की तहरीक आज़ादी को दबाने के लिए हथकंडे इस्तेमाल किए जा रहे हैं। हुर्रियत रहनुमाओं, अवाम और नौजवानों को सलाम पेश करते हैं। शहबाज शरीफ की आज़ादी के लिए कुर्बानियाँ देने वालों को खराज अक़ीदत। मकबूजा कश्मीर में भारतीय जबर नामंजूर। मकबूजा कश्मीर की खुसूसी हैसियत ख़त्म करने का स्याह तरीन दिन। भारत के मकबूजा कश्मीर पर गैर कानूनी इक़दाम को 5 साल हो गए। मज़लूम कश्मीरियों ने भारत के गैर कानूनी इक़दामात को मुस्तरद कर दिया। पाकिस्तान समेत दुनिया भर में आज यौम इस्तेहसाल मनाया जा रहा है। पाकिस्तान समेत दुनिया भर में तक़रीबात, सेमिनार्स और रैलियाँ। यौम इस्तेहसाल कश्मीर पर कश्मीरियों से इज़हार यकजहती। वज़ारत ख़ारजा से डी चौक तक रैली निकाली गई। वज़ीर ख़ारजा इसहाक़ डार, वफ़ाक़ी वज़ीर कश्मीर अमीर मकाम और कश्मीरियों की बड़ी तादाद में शिरकत। डी चौक पहुंचने पर रैली के शुरका ने 1 मिनट की खामोशी इख्तियार की। इसहाक़ डार ने कहा कि भारत मकबूजा कश्मीर में मुसलमानों की अक्सरियत को अक़लियत में बदलना चाहता है। इंजीनियर अमीर मुकाम ने कहा कि कश्मीरियों को जब तक उनका हक नहीं मिलता, ये मसला जिंदा रहेगा। भारत की कानून साजी कश्मीरियों की जिद्दोजहद को दबा नहीं सकती। सदर आसिफ जरदारी का यौम इस्तेहसाल कश्मीर पर पैगाम।
کہا مودی سرکار مقبوضہ کشمیر میں انسانی حقوق کی خلاف ورزیاں بند کرے۔ وزیر داخلہ محسن نقوی نے اپنے پیغام میں کہا کہ 5 اگست مقبوضہ جموں کشمیر کی تاریخ کا سیاہ ترین دن ہے۔ کشمیریوں کی اخلاقی، سیاسی اور سفارتی امداد جاری رکھیں گے۔ اسلام آباد میں تحریک انصاف کے رکن قومی اسمبلی ممتاز مصطفیٰ انتقال کر گئے ہیں۔ ممتاز مصطفیٰ پارلیمنٹ لاجز میں مقیم تھے۔ ہارٹ اٹیک کی وجہ سے خالق حقیقی سے جا ملے ہیں۔ وزیر داخلہ محسن نقوی سے وزیر اعظم آزاد کشمیر چودھری انوار الحق کی ملاقات۔ یوم استحصال کشمیر پر مقبوضہ جموں کشمیر کے عوام کے ساتھ اظہار یکجہتی۔ بھارت کے غیر قانونی اقدام کی شدید مذمت۔ محسن نقوی نے کہا جنوبی ایشیا میں پائیدار امن مسئلہ کشمیر سے مشروط ہے۔ محسن نقوی کرکٹ پر توجہ دے کر قومی ٹیم کی تشکیل میرٹ پر کریں۔ کرکٹ میں میرٹ کے خلاف وزیر اعظم کی سفارش بھی نہ مانیں۔ وزیر اعظم شہباز شریف کا قذافی اسٹیڈیم کی تعمیر نو کی تقریب سے خطاب۔ کہا محسن نقوی کرکٹ کی تشکیل نو کر گئے تو یہ بہت بڑی کامیابی ہے۔ قذافی اسٹیڈیم کی تعمیر نو کا منصوبہ شروع کرنے پر چیئرمین محسن نقوی کو خراج تحسین۔ ہر سال ڈومیسٹک چیمپئنز کپ ہوگا، چیئرمین پی سی بی محسن نقوی کا اعلان۔ کہا ڈومیسٹک چیمپئنز کپ تینوں فارمیٹ کا ہوگا۔ پی سی بی کانٹریکٹ والے تمام کھلاڑی ڈومیسٹک چیمپئنز کپ کھیلنے کے اہل ہوں گے۔ فرق نہیں پڑتا کون کیا کہتا ہے، ڈومیسٹک کلچر بہتر کرنے کی ضرورت ہے۔ چیمپئنز کپ میں 150 کھلاڑیوں کا پول ہوگا۔ ہر پوزیشن کے لیے 8 سے 10 بہترین کھلاڑی میسر ہوں گے۔ پاور سیکٹر میں 5273 ارب کی بے ضابطگیوں کا انکشاف۔ آڈیٹر جنرل کی رپورٹ میں بے قاعدگیوں کی نشاندہی کی گئی۔ سینٹرل پاور پرچیز ایجنسی میں 2735 ارب روپے کی بے ضابطگیوں کی نشاندہی کی گئی۔ این ٹی ڈی سی 228 ارب، نیپرا میں 184 ارب روپے کی بے ضابطگیاں ہوئیں۔ فیسکو 40 ارب، گیپکو 66 اور ہیسکو میں 83 ارب روپے کی بے ضابطگیوں کی نشاندہی کی گئی۔ سیپکو میں 221 ارب، لیسکو میں 110 ارب اور پیسکو میں 163 ارب کا گھپلا ہوا۔ وزیر اعظم نے پاور سیکٹر میں اسٹرکچرل ریفارمز پر عمل درآمد کے لیے ٹاسک فورس قائم کر دی۔ وفاقی وزیر پاور اویس لغاری 8 رکنی ٹاسک فورس کے چیئرمین ہوں گے۔ نیپرا، سی پی پی اے، پی پی آئی بی، ایس ای سی پی کے ارکان بھی فورس میں شامل ہوں گے۔ ٹاسک فورس 1 ماہ میں آئی پی پیز کو کیپیسٹی پیمنٹس میں کمی سے متعلق سفارشات پیش کرے گی۔ بجلی بلوں پر تمام ٹیکسز ختم کیے جائیں۔ آئی پی پیز کو 2 کھرب کی ادائیگیاں روکی جائیں۔ آئی پی پیز کو صرف بجلی پیدا کرنے پر ادائیگیاں کی جائیں۔ سابق نگران وفاقی وزیر تجارت گوہر اعجاز کا مطالبہ۔ گوہر اعجاز نے کہا کہ 200 یونٹ والے بجلی صارفین کا نرخ 10 روپے کم ہونا چاہیے۔ باقی صارفین کے لیے قیمت 30 روپے فی یونٹ سے کم ہونی چاہیے۔ راولپنڈی میں جماعت اسلامی کا دھرنا 11ویں روز بھی جاری۔ کارکنان کی بڑی تعداد مری روڈ پر موجود۔ لاہور، پشاور، کوئٹہ میں بھی دھرنے دینے کا عندیہ۔ امیر جماعت اسلامی حافظ نعیم الرحمان کی کراچی میں گورنر ہاؤس کے باہر پریس کانفرنس۔ کہا ہمارے دھرنے نے قوم کو امید دلا دی ہے، چاہتے ہیں کہ مہنگی بجلی کا مسئلہ ہر صورت حل ہو جائے۔ لاہور میں ڈاکٹر شاہد کے قتل کیس میں اہم پیش رفت۔ تفتیش میں لرزہ خیز انکشافات سامنے آ گئے۔ بیٹے نے قریبی دوست کے ساتھ مل کر باپ کے قتل کا منصوبہ بنایا۔ پولیس نے مقتول کے بیٹے قیوم کو دوست سمیت پکڑ لیا۔ قیوم ایک لڑکی سے شادی کرنا چاہتا تھا۔ باپ کے انکار پر جنوری میں بھی قاتلانہ حملہ کروایا۔ قتل کی ڈیل 50 لاکھ میں کی۔ دوسرا حملہ 2 کروڑ روپے میں کروایا گیا۔ مانسون کے طوفانی بارشیں، ندی نالوں اور دریاؤں کی سطح بلند۔ جھل مگسی میں دریائے مولا سے آنے والا سیلابی ریلے نے تباہی مچا دی۔ رابطہ پل بہہ جانے کا خطرہ۔ درگاہ فتح پور میں سیلابی ریلہ داخل ہونے کا خدشہ۔ یونین کونسل پتری اور کھاری کے دیہی علاقوں کا زمینی راستہ منقطع۔ سانگھڑ میں روہڑی کینال میں 100 فٹ شگاف نے تباہی مچا دی۔ 50 سے زائد دیہات زیر آب آ گئے۔ 25 دیہات کا زمینی رابطہ کٹ گیا۔ بلوچستان میں بارشوں سے تباہی، لینڈ سلائیڈنگ کے باعث سبی اور کوہلو کے درمیان شاہراہ بند ہو گئی۔
क्रिप्टो करेंसी मार्केट क्रैश कर गई। बिटकॉइन 70,000 से कम होकर $50,000 पर आ गया। एथेरियम कॉइन 23% नीचे आ गया। 3500 से कम होकर $2200 तक गिर गया। तेहरान और बैरूत पर हमलों के जवाब में ईरान आज इसराइल पर हमला कर सकता है। अमरीकी वेबसाइट का दावा। रिपोर्ट के मुताबिक ईरान और उसकी प्रॉक्सीज पीर तक इसराइल पर हमला कर सकते हैं। अमरीकी हुकाम का ख्याल है कि ईरान का हमला 13 अप्रैल जैसा हो सकता है। यह हमला पहले से ज़्यादा वसी पैमाने पर होगा। ईरान इस बार लेबनान से हिजबुल्लाह को भी अपने साथ शामिल कर सकता है। इस्माइल हनिया की शहादत के बाद मशरिक़ वस्ता में कशीदा सूरत हाल। अमरीकी वज़ीर ख़ारजा एंटनी ब्लिंकन का G7 वज़ीर ख़ारजा से टेलीफोन पर रब्ता। एंटनी ब्लिंकन ने कहा कि ईरान और हिजबुल्लाह इसराइल पर हमला कर सकते हैं। अमरीकी सदर ने सिचुएशन रूम में सलामती कमेटी का इजलास तलब कर लिया। पेरिस ओलंपिक्स में अमेरिका के नोवा लाइल्स दुनिया के तेज तरीन एथलीट बन गए। 100 मीटर रेस में गोल्ड मेडल जीत लिया। नोवा ने फासला 9.79 सेकंड में तय किया। 100 मीटर रेस में आलमी रिकॉर्ड जमैका के यूसेन बोल्ट का है। यूसेन बोल्ट ने 2019 में 9.58 सेकंड्स में 100 मीटर का फासला तय किया था। नोवाक जोकोविच ने ओलंपिक्स में गोल्ड मेडल जीत लिया। फाइनल में स्पेन के कार्लोस अल्काराज को शिकस्त दी। कार्लोस ने सिल्वर मेडल अपने नाम किया। पेरिस ओलंपिक्स में सनसनीखेज मुकाबले अमेरिका ने पहली पोजीशन हासिल कर ली। खेलों में 19 गोल्ड मेडल, 26 सिल्वर मेडल्स के साथ सरे फहरिस्त। चीन 19 गोल्ड और 15 सिल्वर मेडल्स के साथ दूसरे नंबर पर मौजूद। खूबसूरत चेहरा, मासूम अदाएं, अदाकारा और हिदायतकारा शमी मारा को मदाहों से बिछड़े 8 बरस हो गए। फिल्म इंडस्ट्री में दिलकश अंदाज और जानदार अदाकारी के साथ परिस्तारों के दिलों पर राज किया।